संगवारी मन ला राम राम, जय जोहार। आज हम एक ऐसे संगी लंग आप ला मिलवात हन, जेन हर रंग रूप म तो बिल्कुल हमरे तुहरे जैसे हावय, है ना? कोनोच म ओह नइ लगा के साधु संत होहय, अउ ए जीवन म कतका बड़े उपासना करत होहय, बिल्कुल फर्केच नइ पता चलेगा। एकदम हमरे से ही समान मनखे हावय वो, है ना? तो भैया, राम राम गा, का बूता होथे? अरे, ये संझा कुन तैं एकदम मुंह म पान खा के, वो एकदम लाल लाल ओंठ रचाए घूमत कहाँ हस? ये ना का होथे, मैं हर सुत के उठथंव गा, हाँ, सुत के उठे के बाद ना अपन जेन भी भगवान हे, ओला सुरता कर लेथंव। ऐसे अब बोलथंव कि जे मोर हाथ ले ऐसे करम मत कराबे भगवान, जेमा मोला काल पछताए ला परय, है ना? अउ एक ठो अउ कह लेथंव कि मोला सुग्घर सुग्घर रास्ता म रेंगाए करबे, अउ मैं यदि अपन काम बूता म लगत हंव, अउ ओला तैं जान भाई कि आज के मोर जीवन ह का रही, कैसे होवय। रात कन मैं सुते रहें, त मरे बरोबर रहें, अभी यदि जीवन का दे दे हे, नव जीवन पा गए, तो आज के जेन जीवन हे, एह तोरे चरण म हावय। मैं कुछु जानो नहीं, मैं किसान आदमी, अपन खेती किसानी करिहौं, जांगर भर बूता करिहौं, है ना? ऐसे कह के मैं सुबह सुबह ना अपन भगवान लंग गोहरा लेत हौं। अउ ओकर लंग गोहराए के बाद ओकर लंग गोठ बात हो जाथे ना, तेकर बाद चल देथौं नहाए। अउ नहा के आए के बाद ना, ओ घर म हमार इहाँ के मन वो रखे हे एक दू ठो ऐसे भगवान के पुतरी हे, फोटो हे, मूर्ति हे, ओमा धूप दिया जला लेथन। ओकर बाद अपन किसानी म लग जाथन गा, अउ जांगर भर कमाथन। हाँ, हम माई पिल्ला ना भारी जांगर भर कमाथन। अउ ओ नवा लइका मन हे ना, नाती नतुरा मन, उमन दिमाग म कमाथे गा, अउ हमन जांगर म कमाथन। पर मेहनत तो दुनों करत हन भाई। हाँ, वो अपन बुद्धि के मेहनत करत हे, अउ हमन का हे, ओतका पढ़े लिखे नहीं रहेन ना, अपन काम चलाऊ पढ़ लिख रहेन, त अपन काम चलाऊ पढ़ लिख लेहेन, त हमन ना बड़े नौकरी नहीं करेन, व्यवसाय नहीं करेन, अपन खेती बाड़ी में लग गेन। हाँ, अब भारी जांगर टोर कमाथन हमन। हाँ, बिल्कुल एकदम। अउ ओकर बाद त घर आथन गा, हाँ, लगे भूख रथे, त पेट भर खाथन, जांगर भर कमाथन अउ पेट भर खाथन, ओकर बाद तहाँ ना बाबू मन भर सुत लेथन। एक तीनेच काम हे हमार, जांगर भर कमाना, पेट भर खाना अउ मन भर सो लेना। हाँ, अउ ओकर बाद ये शाम को ना एकदम तिहार बरोबर हमन कपड़ा नवा नवा कस ऐसे पुराने कपड़ा ला ऐसे धो मांज के अच्छा झकाझक करके रखथन अउ फिर अपन तिहार सही मना लेथन गा। हाँ, हमार छत्तीसगढ़ म, हमार भारत देश के देख ना, हर हफ्ता तिहार, हर 15 में एक ठो बड़े तिहार, अउ हर 3 महीना म त अउ बड़का जौहर भाई तिहार। घर के साफ सफाई कर ले, ये कर ले, भगवान कति थोड़ा ध्यान दे ले, थोड़ा अपन देवता मन ला पूछ परख ले, अपन पुरखा मन के ख्याल कर ले, ऐसे नाना जिनिस करके ना हम लोग सुरता ले देवात रथे कि हमन इहेच भर भर मत रही, हमन जांगर म कमाई भर मत, हमन पेट भर खाई भर मत, है ना, अउ हमन मन भर मत सूती, त थोड़कन एक ठो का बूता कर लेथन, है ना। अरे वो दिल लगा के थोड़कन भगवान के भजन अउ पूजन ला कर लेगा, अउ जेन भी करथस ओला सौंप दे, है ना। त गुरुजी, मोर ना जीवन के चारे ठो काम, बड़ बिहनिया भगवान लंग गोठ बात, पुरखा मन लंग गोठ बात, अपन देवता मन लंग गोठ बात, अपन लंग गोठ बात, है ना। अब अपन लंग गोठ बात कर लेहेन, अउ जेन भी करम करना हे आज दिन भर के ला, ओला सौंप देहेन, ओला सौंपेच देहेन, ओमा हमर कुछ बस नहीं। चाहे हमका दुख मिले, सुख मिले, पूंजी मिले, घाटा मिले, लाभ होवय, वो सब ओकरेच। ऐसे मान के हम ओकर सौंप के ना, फिर अपन ये दुनियादारी के काम मन लग जाथन गा। अउ रटाटोर कमाथन, हाँ, 8 घंटा, 6 घंटा ना रोज काम करथन भाई, जांगर भर, जेकर जइसने जांगर गा, जवान के जवान सही जांगर, बुढ़वा मन के बुढ़वा सही जांगर, कोनो खेत राखत हे, कोनो नींदत हे, है ना? तो सबके अपन अपन काम बांटे हन, अपन अपन जांगर अउ उमर के हिसाब से। अउ ओकर बाद खाना भी लो उसने खाथन भाई, जेकर जइसने पच जाए। ऐसे नहीं कि पेट पिरात हे अउ मार मसलत हस तेन दुनिया भर के मिर्चा मसाला ला। तो खाना पीना तक ह सुग्घर का, सादा सरबदा। हाँ। अउ कपड़ा भी सफा सफा, अउ बिल्कुल तिहार बरोबर हमन रोज मानथन। अब रात के जब हो जाथे ना, तो फेर वही भगवान ला, फेर वही भगवान ला, वही देवता ला रात कन खाए के बाद गा, सुते के पहिली फेर बइठ के ओला एक पइत ओकर लंग गोठिया बतरा लेथन कि मैं दिन भर फलाना फलाना काम ल करेंव, मोर पड़ोसी बर जलन नइ होइस मोर मन म, मैं कोई के बुराई नइ करेंव, मैं फलानवा के बुराई नइ करेंव, मैं ओकर नइ करेंव। हाँ, थोड़कन दिन म ना देख कष्ट मिलिस त ओला मैं सहि गेंव, अब कोई बात नहीं, होगे तो होगे, है ना। फलाना ह ना मोर दिल ल दुखा दे रहिस हे, लेकिन ना ओतका टाइम तो दुख होइस, लेकिन मैं ओला माफ कर देंव। अरे वो फलाना के नाम लेके ना बड़ा घाटा हो गे रहिस हे आज, तो लेकिन मैं उहू ल माफ कर देंव। हाँ, वो ह तो अइसे अइसे मोला गाली बक दिहिस गा, महू ल लगत रहिस हे कि महू दे दंव का। त महू अपन ला माफ करथंव भइया कि मोरो मन म आ गे रहिस हे, मैं ओला अइसे कहि दंव कहिके, अब मैं उहुच ला माफ कर देंव कि जेन ओ, का करबे, नइ जाने, सुध बुधा तो हे, बुद्धि कौड़ी तो हे नहीं, कहि दिही तो कहि दिही भाई। तो अइसे ना सब दिन भर के काम ला ओला सौंप के हल्का हो जा बस। अउ हल्का होके फेर मन भर सो जा। कल सुबह जाग गेन तो जाग गेन गा, अउ नहीं जागेन तभो कोई बात नहीं, है ना। काहे हम तो सुते के बेरा अब भगवान ला सब ला सौंप देहन आज के दिन भर के करम ला अपन, जेन भी अच्छा हे बुरा हे अउ जेन भी होय वही जानही ओला। तो जेन हम करम करेन, शरीर से करम करेन, मन से करम करेन, सोच विचार से करम करेन, के देखा हिजगी कुछ करेन, के कुछ नहीं करेन, अब अच्छा करेन के बुरा करेन, हमला नहीं पता रे भाई, कहूँ का नहीं, वो भगवाने जाने बात ला। अइसे सब ला ना, ओकर लंग ये सब गठरी मठरी ला ओकर दे देथंव। हाँ, रात के को गठरी ल सौंप दे हे, अब सूत गन घोड़ा बेच के। हाँ, बस अतके तो मोर काम हे गा, हैं? अउ जिंदगी में अब जनम लेहेन गा, तो अब पशु बरोबर खाबो पीबो, अउ लइका भर ला होवाबो, अउ ओकर बाद तो हाँ, फेर यही जिंदगी थोड़े जीबो, तो थोड़कन भगवान लंग अपन गोठ बात ला दू टाइम कर लेथन। हाँ, तो यही तो मोर जिंदगी के कहानी हे गा। तो मैं अभी तक के काहे मैं असफल नहीं हों कोनोच काम म, सब काम मोर सफल होथे, सब काम मोर अच्छा हो जाथे। घर म मया पीरा हे अउ घर म सब के सब एक दूसर के बड़ा प्रेम हो गए हे, सब एक दूसर ला दुलार, स्नेह, ममता सब भरे परे हे, सब मिल गए हे स्नेह। हाँ, बड़ा कीमती चीज हे गा ये, हाँ, ये कना बिसाय में नहीं मिले, ये कब बिसाय में तो मिलबेच नहीं करे। हाँ, तो अगर तुहू मन ला अपन जिंदगी म कब्भो फेल नहीं होना हे, पास ही पास होना हे। भगवानो घर जाओ तभो पास, दुनिया में रहिबे तभो पास। तो हमन अहिच बुता ला करथन, अइसने कर लेथन ना, तो आज तक हम कब्भो फेल नहीं खाए हन, ना घर परिवार बर, ना मया दुलार बर, ना पैसा कौड़ी बर। हाँ बाबू, है ना, फेर मिलबो। त अब मोर बुता करे, अब संझा कनु होगे ना, अब संझा कनु होगे त ओकर थोड़ा बहुत आरती वारती करे के टाइम होगे बाबू, त मैं अभी जात हूँ, फिर मिलबो त गोठ बात हो। राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन ये कहानी ले, ये जेन हमार किसान भाई के दिनचर्या ला आप देख लेवा कि वो सुबह का करथे, फिर काम बुता कैसे करथे, फिर खाना ला कैसे खाथे, फिर सुते बसे के पहले का करथे और फिर सुत जाथे, है ना। तो वो गठरी ला वो रोज संझा संझा, रात रात कन भगवान करके दे देथे। दिन भर के जतका ओकर गठरी हवय, जतका ओकर गठरी मोटरा म भराए हे, ओला सब ला सौंप देथे गा। और जिंदगी के ये बहुत बड़े दर्शन हे, ये बहुत बड़े, अहिच तो भगवान घर आए जाए के सब काम बुता हे। तो एकर से सीख के अपन ला बढ़िया बना लेवा, और तभे दुनिया भर के आदमी हमला कही कि छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। राम राम।